हेलो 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 सभी दोस्तों से मेरा नमस्ते। मैं आप सबके बच्चे दोस्तों में एक छोटा सा गीत सुनाने जा रही हूँ जो आज के डेट में चल रहा है। पति अपने पत्नी को मार डाल रहा है, पति पति को मार डाल रहा है और बच्चे तड़प रहे हैं, उसी के ऊपर है। माई के हम कहावे जब माई ना रहल, माई के हम कहावे जब माई ना रहल, लोरे अखिया से बहल क्यों पोछैया ना रहल, लोरे अखिया से बहल क्यों पोछैया ना रहल। माई के हम कहावे जब माई ना रहल, माई के हम कहावे जब माई ना रहल, बाबू ऐसन काहे कैला तू करम, बाबू ऐसन काहे कैला तू करम, माई के दिहला तुझे देवाई बाबू, माई के दिहला तुझे देवाई बाबू, माई के कहब कहब जब माई ना रहल, माई के कहब कहब जब माई ना रहल।